हो, घेर कानी जा आऊं। भाभी, राम राम। राम राम। आ गई तू? हाँ, मैं तो आ गई। हाँ, और घर तो कोनी पावै तने। तीसरा दिन का काम है, फ्री फंड का घर मिल रहा है तने। के बात होगी भाभी? तू न्यू बता, तेरा घर कोनी बसा सका के ढंग सर तने? तो मेरा घर तो वो भी बस रहा है, मैं तो माँ तै मिलण आई थी। तीसरे दिन माँ के के गोली लाग रही है? राजी खुशी है नी, फोन पर भी पूछ सके है। 6 महीना माँ नी छोरी की इज्जत होया करे, और तीसरे दिन आवे तो अड़ोसी पड़ोसी भी न्यू कह, इसका के घर कोनी लाग रहा? फिर भाभी, एक बात बता, आई भीतर ने ना बड़ी और तने ताने देने शुरू कर दिए। ठीक कहूँ मैं, तेरे भला खातर कहूँ, बुरी कोनी लागदी तू मने। मेरा भला तो वो भी हो रहा है। मैं मेरी माँ का बेरा लेण आई थी, परसों माँ का फोन गया था, बीमार हो रही है। मन्ने तो कोनी बेरा बीमार हो रही है माँ। तने बेरा कोनी माँ बीमार हो रही है? तो बीमार दिखेगी जदे बेरा पड़ता होगा। घोड़ा बरगी है वा तो। न्यू कह्या करे, एक माँ की मेहर ने एक बेटी कर सके। हाँ, ठीक बात कही तने। क्यों, मेरे तो माँ ए कोनी, ना मने बेरा। तू तो एक ही होगी, हम चार चार हाँ। जे इतना समझे ना, तो मेरी माँ ने मेरे तै कहण की जरूरत ना पड़े। एक बात बताऊं के? चल, तेरी माँ ने तो बुला ली थी, तने सोच समझ के आणा चाहिए। अपना घर के लिए सही होगा, तीसरे दिन कह दिया, मैं जाऊं के, अपना घर है, मेरा भी घर होगा कोई। तो फिर जा ना भाभी, किसने रोकी है? और अपना घर आंदे आनी किसी की परमिशन थोड़ी लेनी पड़ेगी मने। देख, वा बात बे, मेरे माँ बाबू जीवे है। जिस दिन मेरे माँ बाबू मर जाने, वो दिन पूछ के आणा पड़ेगा मने। एक बात बताऊं, सारी बातां की नॉलेज मने भी है। घर मेरा भी लाग रहा है अर पीर मेरा भी है, मैं भी आ जा सकूं। अर फिर न्यू थोड़ी है, तीसरे दिन ठाया झोला, किसी चीज का बहाना लिया अर चल दी, उसमें नी इज्जत कम बण्या करे, बेइज्जती ज्यादा होया करे। इज्जत और बेइज्जत का तो मने बेरा नहीं, लेकिन तने इतने भाषण सुना दिए कि इसा लाग रहा है तू मने देख के जम्मा भी राजी कोन्या। मैं तने देख के जमा खुश हूँ, मेरे भीतर में कुछ भी जलन कोनी। फिर? फिर मैं तने समझाऊं, बात क्यों कोनी समझे तू? आ रही है मेरे समझ में, घर बसाए बैठी उजाड़ के कोनी आ रही मैं। देख, रोज बटेऊ के फोन आवे, तीसरे दिन देवेगा, ओळमा देवेगा। तेरे धोरै आवे फोन। तने के होया, तू चिंगर के पड़ा उसमें? रासा के हो रहे हो? वो म्हारा घर का मैटर सै। तो उसमें कोई हिस्सा कोनी म्हारा? नहीं, छोरियां का मैटर में ना बड़े। और मैं अपनी माँ धोरै आ रही हूँ, मेरा बाबू धोरै आ रही हूँ, मेरा भाइयां धोरै आ रही हूँ। एक बात बताऊं जी, यो मैटर तो मेरे घर के भी कह सके भी छोरियां का मैटर है, छोरियां धोरै राखो। मेरा माँ बाप तो कदी उल्टी शिक्षा कोनी देवे, तने तेरी माँ उल्टी शिक्षा क्यों देवे? तेरी माँ तेरे तै या सिखावे है कि छोरी घर में बड़ी नहीं, उस तै पहले तू उसका राशन पानी लेकर सिर पर चढ़ जा। मेरी माँ सारी समझावे फिर? भी आपकी नणद का इतना ही ख्याल राखो जितना राखे सके, लेकिन न्यू कोनी, वा भूल जा नी कोई बात, उसने समझाण का भी फर्ज बने। तेरे तै बहस करना ना, न्यू कह्या करे, कीचड़ में पत्थर फेंकण बराबर सै। और मैं तो ये दो जोड़ू हाथ सै। कीचड़ कोनी, मने मेरी माँ एक तो उठ संभाल के बात कर, क्योंकि सारी उम्र तने इसे घर में आणा है। जब तने भाभी बाड़ेंगे नी, जदे बड़ेगी तू, न्यू ना सोचिए। फिलहाल मेरी माँ का घर सै यो, और तेरे नाम कोनी होया। ओके, जा, आगे देख ल्यूं के एक साल बुलावेगी तेरी माँ। बेशरम करेगी, न्यू शर्म कोनी भी भाई भाभियां गेले ही तेरी इज्जत होंदी होगी। माँ कै साल की है? हाथ धो। धो ले, हाथ धो ले, रानी के भरे सै, तूड़ी गेरी सी लड़न लग ज्या सै। मैं तो कहूँ था मैं गेर दूंगा, तन्ने ठाड हमजोरी ले ले, मैं भी गिरवा दूं। के हो गया जी? देख, कै महीने हो गए इसने, ओ दिन मन्ने साफ करी थी, अर मन्ने न्यू कही चंपा तै, माँ बेटी एक दिन कर दे इसने, कती सुनाई नहीं कर दिया बहू। जोर पड़ा काम कर दिया नी। न्यू बता, म्हैस पानी पीवा है, तो के न्यू बता, गंदगी में पीवा की, जोड़ ते भी भूंडी होई पड़ी है। न्यू सोचा सासू ए कर देगी सारा काम। दो दो आंगल इसमें बता, काई चढ़ गई बता। अरे पानी लागण लग गया यो, ना शीशा भर का पानी चिमका था इसमें। सोचा कर दी के, और हो गया के, न्यू सोचा कर दी, मखा बहू आओगी, अच्छा सारा देख ले पहले कितना में को साग सब्जी सारा पड़ोसी भी खा खा के छक ले थे हम भी। इब एक आधी बेल बोऊं ना, उनने भी कोडे बहु उकसा जे है, न्यू कह के करेगी, कौन खाओगी या तोरी? हाँ, पनीर चाहिए ही ना, आओ कित्ते? हैं? के बस दिमाग खराब हरी सब्जी बढ़िया हो सै। साची वो कही है स्याणा किसे ने, बोले आवांगी बहू और काटेंगी लहू, ओ काम तो मेरे गेल तो हो गया। अरे सारा की लीसा हो रहा सै, काम करके वो राजी कोन्या, अई वो बनता कोन्या, के बेरा कोई नींद हराम मारी सै। मेरा तो ना घर तै लिकड़े पाछे घरां बड़न ना जमा जी नहीं करता, सही बताऊं। अक वाए तू तू मैं मैं, वाए तू तू मैं मैं। एक तो छोरी का इतना टेंशन सी रही रह है, अगले ने भाग मिल गए। और देख रे, हम इतना बढ़िया ढाल रखें, म्हारे तै बहू बोल कर राजी नहीं रू सिर। हैं? और छोरा है, छोरा अपने बहू की मानना सारी बात, बता के। छोरा तो मानना है का? मानन की हो तो मानना है, हैं? वो तो सारी ये मानना, उन्हें नहीं बेरा, के मानन की और के ना मानन की है। कोन्या, एक के दिन में इसी पढ़ाई पढ़ावां सां, ये जिबे छोरे रूप बदल दे ल्यावां तो। उसकी हो ज्या सै, माँ बाप नै भूल ज्या सै, माँ बाप कोए चीज सै के ना सै। अरे बहू के बाबू का फोन आ रहा था, माँ मेरी भी बात करवाइए, ना करवावती, मन्नै ले लिया। वो तो इतना भला माणस, न्यू कह रहा, चौधरण सीधे हाथां तै लिया कर। बोले, हम तो इतनी धमकावां हैं इसनै। तो इब न्यू बता दे ना, वा तेरी बात करवा दे सारी बार, तो उसका बाबू आगे तू कह, फेर उसका बाबू उसनै कहवै। खोस लिया हाथ में तै। तो न्यू ही तो खोस्या था, कदे तेरी शिकायत ना कर दे। बस। अरे माँ बाप के करेंगे बेचारे, माँ बाप तो कह ही सकै सैं, करणा तो इनका हाथ में हो सै। बता, माँ बाप ने तो जाम दी भाई, पाल दी, पोस दी, ब्याह दी, थ्या दी। इब इसकी बेबे का बालक होतू है, तो न्यू कह रही, छोरा होगा ना, मैं आऊंगी पीलिया लेकर, मैं आऊंगी। वो बाबू तो न्यू कह रहा, अक बेटी जी भाई रहे दी आवैंगे, हैं? अर मतलब राजी होके भेजां तो तू आ जाइए ना, ना, मन्नै कुण रोकणी है, न्यू कूद कूद के पड़ै। आऊंगी बाबू, मैं आऊंगी, मैं जाऊंगी पीलिया देण, तो मैं जाऊंगी। मखा पहले बालक तो लेण दे, हैं? या पहले दी आवैगी, इनके गाम में रिवाज होगी पहले देण की। न्यू सोचा या कुकरे बोल लगी, मैं तो कुकरे नहीं बोली। अरे क्या तेरा माथा मारै, तन्नै बेरा है, छोड़ ना। जिसा काम बणा तो कर लिया कर, ना तो अपणा वो कर ले। कोन्या टेम आजकल कहण का, बुरा टेम आ रहा सै, घर घर कहाणी ये बण रही सै, जिस घर ना जाणो घर सही, न्यू कहा करै। इब कई दिन होए राम बरस्या, 10 टोकरे गोस्यां के थे, मन्नै न्यू कही, बेटी तेरे गेल्या ला के तन्नै ठुआ दूंगी, थोड़े थोड़े मैं भी ले आऊंगी। न्यू सोचा है सासू ए कर दे, वहाँ भेज दिए, पर लेके कोनी गई एक तासला भी घरां। तन्नै बेरा तो था ए, तू ही ठा ले जा। के करूं, मेरा सिर में दर्द रह है। 10 का काट दे, 15 कट जा सुसरे। इसनै तो बेरा था, इसनै के पाथणे सैं, इसनै गोबर गेरणा नहीं इसनै। इसनै के बेरा, ये बात आड़ै तो गामां में 3 रुपया को, शहर में तो 5 का 6 का दे सैं, ले आऊं तो। और काम खातर बाहर लिकड़ै, और ऊं कोई रेहड़ी आला आ जाओ, चाहे झूठे खड़्या होणा पड़ो, पर एक नै नहीं जाण दे, उड़ै आके खड़ी होगी, के ले रहे अंकल, के ले रहे भाई, के ले रहे हो जी? चाहे क्या आला हो, रेहड़ी पर जरूर आणा इसनै। सब पड़ोस की लुगाई टोकै, न्यू कह, थारै बहू सब तै पहले रेहड़ी पै आके खड़ी होवेगी। अरे जीभ डंक मारै सै, पीछे बाड़ की तूड़ी डाल उड़ावै सै। पहला देखण रुपये कोनी थे ना। चाहे कबाड़ी आला आ ल्यो, चाहे इसनै कुछ नहीं देणा, चाहे सूटां आला आ ल्यो, फल आला आ ल्यो, सब्जी आला, मतलब एक नहीं जाण देणा इसनै। अर चाहे ल्यो कुछ ना, ल्याणा फिर भी ना बाजार में तै, शहर में तै महंगी चीज। कराएंगे, खावाएंगे बस। और आपणा तो यो है, आप ही तो खामखा बेहूदे हो वहाँ कह के ना। मैं तो न्यू किमे खावण उसनै खा लेण दिया कर, किमे ले वो या ले लेगी। मैं तो कुछ नहीं कहंदी, मैं तो सिर्फ बताऊं हूँ तेरे तक, अपणा दुखड़ा भी ना रोऊं, तेरे भी छोड़ दूं, तेरे तै टाल करूं बताण की। तन्नै बेरा मैं यूं ना कहूंगा तो वाए बात लड़ाई सै, फायदा भी के होया? कहणा होंदा तो मैं नहीं कह लूं, मैं तो अपणा दुखड़ा तेरे आगे रो रही हूँ। और न्यू बता पड़ोसियां का जो करूंगी और फिर कल बेरा लागेगा, न्यू कहेंगे घर की बाहर बता का हुआ। हम तो न्यू सोचां 100 रुपये हो ना, इसमें 70 गली काढां। अरे मैं तो न्यू काम आऊं पीछे। अक अपणा ईंट कष्ट कमाई तो पीछे बणै सै, न्यू थोड़ी बणै पीछे। एक कोठड़ा आड़ै ही बणा ले अपणा भी, सही बताऊं। ये टीन तो गिरवाए राखी सै, ये भी काम आ जा, कई बता दे। दीवार करवा ले। ले तो ये भी बड़ बड़ उठाणा जा, भला मैं कौन धाना ही पराली ये दे इस पर। या ये पतरा हा बड़ा कोनी का यो। फिर तू नाटगी, बोले इसमें वो होंगे, माछर होंगे, के ब्याह होगा, के नहीं। फिर जिब तो मैं ठीक नाटगी थी, पर इब मेरा जी नहीं लगता, सही बताऊं, इतना काम लागी रहूं, घरां लागी रहूं, उसके बाद तो मेरा न्यू हो जाए, जणू लिकड़ ले इस घर तै। फिर कड़ै, बोले उसके दो ठिकाणे, घर चाहे घेर, ले आड़ै आके तू पा गया था, इब ठीक है ना, अपणे रण रोणे एक लिए रो रा के अर चली जाऊं। घरों आवां दिखा, माड़ा जाडा आ जाए, गर्मी भी घणी पड़ै। कल मन्नै ना बहनी लेके चाली, मेरे गोड्यां में दर्द रहा है। कोनी आराम होया? तू ल्याई थी बामण दवाई, न्यू कोई दवाई दे है। ना बहनी बता एक बढ़िया डॉक्टर। ले भाई, गर्मी चाले पाड़ दिए, भीतरला सारा भभका आज ढूंढ। वाह भाई वाह, छोरा आज तो बाहर बैठ्या सै। भाई के करां, किस्मत के मारे असी की करिए। ओ, रहण दे, सिंगर है, डट जा। डटे रहा हूँ मैं तो। दे ले तू भी ताने, तन्नै बेरा है, हमेशा इसी में रहा करदा। और आज भाई, म्हारली गाल का ट्रांसफार्मर बळ गया, लाइट ना आण लाग रही। ठीक हो गया, थारी गाल का ट्रांसफार्मर बळ गया। के बात है? के बात की? शकल ए कोनी दिखावै, भीतर पड़्या रहे सब। बेरा नी के जेर गेर राखी सै ना भीतर। हे भगवान, के मैं ब्याह सूं जेर गेरण नै? अरे तेरा इतना जिक्र है तो वीडियो कॉल कर लिया कर व्हाट्सएप पे, देख लिया कर मेरे ताईं। ओ भाई, मन्नै इतना टाइम कोई ना वीडियो कॉलिंग करण का। तो फिर तन्नै देखण का टाइम किस तरह लग जाएगा? ठीक सै, सब दिन खेती में रहा था। ओ तो फिर तू खेती में रहा है तो मेरी शकल का देख के करेगा के? अरे न्यू सै, अड़ोसी पड़ोसी मिलते जुलते आज से, फिर ना भाई, तेरा तो पांखी और ढाल के लागी सै। अच्छा, इतने तो मेरे खातर मैं खेत में जाऊंगा। बाकी एक बात सै रविंद्र। हाँ। ब्याह तो क्यों तेरा, तू तो भीतर तो लिकड़ै ए कोन्या। भाई, किस्मत वाला मिला रे इतनी सुथरी बहू। ओ तेरी। और देख, और चंपा भाभी ठीक सै के नहीं, बता? हाँ, बिल्कुल ठीक सै, टकाटक, एक नंबर की। अरे नंबर के तो, उसके तो नंबर ही 10 हैं। हाँ। एक नंबर की ना है। भाई, वा सब दिन काम करे सै, ठीक है, तेरे ढाळे भीतर कोनी बड़ी रह, ना तो जाप आली पड़ी सै। भाई, मेरे आली बहू है ना, तन्ने बेरा है, गवर्नमेंट जॉब करे है, हैं? और इतने पैसे कमावै है, उन्नै किसे ढाळ खर्च भी तो करां मैं। मन्नै बेरा सै, जिसी वा गवर्नमेंट जॉब करे सै, मेरे आगे ना फेंके, मन्नै सारा बेरा सै। क्या का बेरा तन्नै? जो सी वा नौकरी करे सै ना, मन्नै बेरा सै। तू ना पोल खुलवा मेरे को। ठीक सै भाई, पोल खोल दे भाई, तू देखे जागी आज तो। अरे मैं क्या तो आ रहा है, रोळा करणा, देख लिया ढंग। तू इतनी दूर गर्मी में चाल के आया है, गर्मी चढ़ गई तेरे दिमाग में, और इब तू मेरे के लिए खूंड बजावेगा। मैं खूंड बजाण ना आंदा, मैं तो खेत में जाऊं था, तू खड़्या दिख गया, तो आड़ै बोल पड़्या। अच्छा, कोई ना, चलते ले खेत कान्या, आपां दोनों मिलके घूम के आवांगे। चाल, मैं कद नाट्या। उड़ै तो लाइट आ रही है, खेत में कूलर कालर सै कोनी? खेत में एसी लाग रहा सै, बता दूं तन्नै। हे बेटे, न्यू कहा करदे, पहले झूठ बोल्या करदे ना, मर जाया करदे। और आजकल के तो ना, 200 साल जीवै वो इंसान। और जब दिखा दिया तो खेत में एसी कमरे में, तो फिर मान जाएगा। आड़ै थारै वो फर्राटा भी कोनी घरां, तू उड़ै एसी लगा लेगा। अरे किमे तो ढंग की बात कर लिया कर। उड़ै एसी भी क्या लगा रखा है? हाँ। तन्नै बता दूं जानकारी के लिए। हाँ। साना कहीं पे लेणी पड़ जाए ना। अच्छा, पैग मारेगा तो एसी में बैठ के मारेगा। रहण दे नै, जाड़िया नीचे बैठ के मिर्च रोटी खाणी है आदमी, एसी में बैठ के पव्वे मारेगा। डनलप के सोफे घेर राखे सैं उड़ै कमरे में। वो तो हाँ। ठीक है। अरे बहम होते रहे इस बढ़िया बात का। दुबई तेरे लिए खेत में बना दिया लागै। शेख साहब कहनी पड़ेगी तेरे ताईं। भाई, मन्नै किमे ना कहवै, तन्नै चाल दिखा दूंगा। एसी भी और वे डनलप के सोफे भी। अच्छा। बावळा कड़ै में मरेगा तू। ठीक सै तो, कोई ना, हाँ। चल भाई। अरे एक बात और सै भाई, इब कल होली पे है ना, चंपा भाभी के लिए फाके लुआ दे, रोक दे। बात तो समझ ना आई, रविंद्र। क्यों? क्यों कहती? तू के सोचे मैं डरूं उसका कोरड़ा तै? जिकरा डरण का कोन्या। तो? जिकरा सै खेलण का। हैं? तू खेलै तो कोन्या? अरे खेलूं तो सूं, फिर भाभी के कह दे है, आहो जी, मैं तो रंग तै एलर्जी हो जाए है। अरे उसको किमे एलर्जी कोन्या, फिर तू खेलण ना पावेगा। क्यों? तन्नै बाहर जाणा है, तेरी बहू गेल्या। वो तन्नै के बेरा पाट के बता ले। और वो त्योहार के ऊपर छुट्टी होगी, हम घर आवांगे। न्यू कह दे ना भाई, म्हारा वो खेलण ना आइए, तेरा जी करता हो तो खेत में ले चल, और जी नहीं करता वैसे टाल खेत में चल, खेत में कितना कौन नाटै है, आजा, तो बस घुमा के लाऊंगा। यार तो वो भी खेल लेंगे फिर। मोटरसाइकिल मेरे ले लेके चलो इधर। बावळा आ रहा है कि मोटरसाइकिल? पैदल चल लांगे। चल लांगे। हाँ। हाँ। ठीक सै। मोटरसाइकिल 20 रुपया तेल फूकेगा। फिर क्या हो गया, घणे कौन हो तेरी बढ़िया। ओ चल आजा। आजा तू। मन्नै तो मोनिका उस दिन तेरी आवाज सुण के ना बेटी, अर तू बोली, "मम्मी फोन काट दे माँ, अर फेर करूंगी।" मन्नै तो इतनी सोच होगी, माँ किसे नै कुछ कह तो नहीं दिया छोरी तै। माँ, मेरी तरफ तै तो नौ हाथ की सोड़ में सै तू, मैं तो जमा खुश हूँ। और मेरे नू टेंशन हो रही थी, कदे तू ए बीमार होगी हो। ए बेटी, या गर्मी में कदे बीपी मेरा तो लो हो जाए है, इतना भूंडा हाल रहा है, ये पूरी गर्मी यू ए दुख रहेगा। फिर नींबू पानी पी लिया कर। देख, भरया पड़्या है नींबुआं का तो फ्रिज, हैं? दिन में कई बार बना के न पीऊँ, के करे बेटी, बस इतना है। तू करया कर, एक काम कर, वो ये रियल जूस नहीं आया करे, ये पी लेवे, लिम्का मंगवा ले, जलजीरा मंगवा ले। माँ, आजकल निरे ट्रम सट्रम चल रही है। हाँ, अच्छा? चल तो रहे। तन्नै बेरा तो है, ट्रम सट्रम चल रहे, फिर ल्याई क्यां तै कोनी? फिर मैं तो भाभी ही बुला दूंगी। फिर ल्या देंदी, ल्या के बतावा रे, न्यू के बोले करे तू? ए बेटी। भाभी, एक तो सिर पर चढ़ के ना बोले। तो ठीक है हूँ, तन्नै अटरम पटरम गिना तो घणे दिए। तो शर्म कर लिया कर, तेरी सासू बैठी सै। सासू नहीं, इसनै मैं संभालूंगी, तू कोनी संभालदी। तो संभालेगी तो तू ही, घर में तो तू रहण लाग रही है। तू समझा कोनी सकदी, ब्याह दी थी, अगला घर बसाओ। फिर या के नहीं बता? आना जाना होया करे बस। ये संस्कार है के तेरे? के कमी है संस्कारां में, या तन्नै के कह रही है, न्यू बता। ठीक है, चढ़ा चढ़ जवाब देने लग रही, शर्म कोनी आवे इसनै? बेटी, मैं ना बता रही थी। चालण लाग रही हूँ मैं। मोनिका, शर्म तो तन्नै आनी चाहिए। बेटी। देख भी माँ, साल 6 महीना बुलाओ नहीं इस घर में तो बुला लिए, नी कोई जरूरत कोनी तीसरे दिन बुलाने की। मैं सही कहने लग रही हूँ, ये इसी बिरान माटी करेंगे, कितने ना सेवा करे, मेरी गेल्या चल, मैं रखूंगी हाथां पे। ले जा नहीं तू। मैं तो ले जाने में तैयार हूँ, इसका बनना बरता, न्यू कहेगी अपना घर में रहूंगी। सियाणी है या, तेरी तरियां पागल कोनी, नाक म्हारी कटे। कि मैं ना कटता। फिर तू इतनी समझदार होके नै, तू इतनी बड़ी बड़ी बात क्यों करे है? फिर तू क्यों नहीं समझावे इसनै ढंग से तनिया? न्यू इन्नै गलत के कह दिया? न्यू ए तो कह थी, "माँ, तेरा बीपी डाउन रहा है तो यू चीज खा लिया कर, you P लिया कर।" बता, तेरा इस बात में क्या था, छो उठ गया बेटी? तो न्यू बता, तन्नै लिया के देख के देख, बताई रोशनी है ना, ये गई सै उतर के। उसका तो काम ही है, आप तो चुगलखोर रांड है वा। मेरी आवाज सुन के गई सै, देख बहू क्यूकर बोले है। तू रहण दे, रहण दे, ना पार्टी वाले का है। की होया करे, ठीक सै, आगी, थमने बुला ली राजीनामे तै, ना तो कोई किसी के बैठण कोनी आंती, सबने अपना घर प्यारा होया करे। अच्छा। हाँ, मन्ने भी अपना प्यारा, अपनी माँ खातर आई हूँ मैं। हाँ। संभाल लेण टाइम पे, मन्ने जरूरत ही नहीं पड़ण की। सही बात है, तू ए संभाल इसने तो। तू ए चुप हो जा, तन्ने बेरा इसका। चुप रहूं मैं? तू चुप कर ले नी इसने, तेरी मन है या। तू मान गई? मैं तो मान रही हूँ, अपना घर चलाओ और साल 6 महीने मेरे घर आ जाओ। तेरे तो एक बच्चा भी लाण की जरूरत है, फिर आपे चालू हो जाए, रोकणी मुश्किल हो जाए। सही हूँ मैं, अपने न्याय पर हूँ, ठीक है नी? थारी तरियां बेहूदी बात कोनी करती। एक काम करया कर, इसने हफ्ते भर में खंदा दिया कर, ठीक सै? ये साल 6 महीने गाण लाग रही। मैं के नाटूं इसने, आपे जाके राजी कोन्या, अगले बुला के राजी कोन्या। हाँ, या बात है नी, असली। मेरी सासू आगे बोल जाऊं ना, काट के सुखा देती मन्ने। बेरा हमने। हाँ, तू इतनी चपड़ चपड़ उरे बोलण लाग रही, ओड़े का के भरोसा है? जायज बोलूं सूं और जाके बूझ लिए। सारे जायज बोले, कौन सा नाजायज बोले है? नाजायज बोलने लग रही है। नाजायज बोलूं मैं? नू बता, मेरी बेटी का कद उलाहना आ गया तेरे धोरे? ठीक, आ जाएगा, इस लिछणा चलेगी नी, तो आपे उलाहना दे देंगे। वे काकी ताई तो सारी कहण लागी, और ओड़े भी कह देंगे। न्यू करे। मोनिका डटेगी 10-15 दिन, इतना तू अपने घर होया बेशक। अच्छा, मैं पागल कोनी इतनी, मैं तो अपने घर ना रहूंगी, इसकी तरह बेघर कोनी मैं। क्यों बेघर क्यों है या? के और ले उरा आज, बटेऊ ने कहा था ले जाओ, आज आओगी या? तो मेरी बीमार की सुन के ना आई है। तेरे कौन सी बीमारी हो रही है? के करेगी तू मेरा बीमारी? कैंसर बनाओगी? नू बता, के बीमारी ना आ रही, तो बीमारी थोड़ी घणी बुढ़ा हो रहा है, थोड़ी घणी तो हारी बीमारी आवेगी। तो आ नहीं सकती यार। कर ले तू। इस घर में पैदा हो रही है। चाहिए तने, उस उम्र में तू ताने देण लाग रही। तो कौन संभाले? तू संभाल के जावे। संभालण लाग रही, देखण लाग रही हूँ मैं। अच्छा। आगे नू करण लाग रही, पीछे बेरा ना के करती होगी। वो हमारी सासू बुआ की बात है, बीच में चपड़ चपड़ ना करया करे। तो ढंग सिर करया कर। उरे ठेकेदार ने कोनी बनन दियो तने मैं, तेरे घर में चौधर जमा। तू चुप हो जा, मैं न्यू कहूँ, मेरा उस दिन इतना बीपी लो हो रहा था, तेरे बाप ने दिया नींबू का पानी बना कर ना। माँ, कहे हमने सुनाई नहीं करी, लिकड़ गई। का कारण हो रहा, जे आंधी इसकी लगाम कस दे रहा है, तो ये सिर पर चढ़ के नाचा कोनी आज। हाँ, या इस बात में समझाऊं, जे थोड़ी सी लगाम इसकी कस दे नी तो तीसरे दिन बाजी कोनी आवे। घर बसाए बैठी छू, कस रही है इसकी तो। हाँ, मैं तो उजाड़ राख्या घर, ना मैं बसांदी, तामे माँ बेटी बसा रही हो। रहण दो। उजाड़न की कसर घाल रखी है। कोई ना, तू आएगी नी तो आपे उजड़ जाएगा। अरे यो तेरे कारण उजड़ेगा, तेरे भाई का घर। ए, तू अपना काम कर ले, जमा एक आंख देख कर राजी नहीं छोरी ने बोल, या कित जागी? हैं? मिल फेट भी नहीं सकती, इतना मैं बैठी हूँ, इतना तो आवेगी। आगे तो मैं आऊंगी ना, जब इनकी परमिशन लेकर आया करूंगी, इनका आगे हाथ जोड़ूंगी, मेरी माँ से मिलण दो मने। क्यों बेटी, पैदा कर राखी से, ठा के ना ले राखी है, तेरा भी इतना हिस्सा है। यो हाल हो रहा है, सोच, तेरा पाछा तो मैंने आण देगी या। सोच लिया, मेरे मरे पाछा तो या तने गांव के रूख भी ना देखण दे। कहा करे, भाई बुरा लिकड़ जाए तो भाभी अच्छी लिकड़ जा, हैं? बेरा ना के के भेजते रहे हैं। राम राम ताऊ। अरे भाई, राम राम भाई। के बात, क्यूकर ढीले गोडे छोड़ रहा है? अरे भाई, के करा? करड़े काम हो रहे से बेटा। करड़े काम हो रहे से? किसने के कह दी? तू तो सही रहा अगर हंसमुख। छोरी कोन्या के मोनिका? है। भाई, वा आ जा म्हारे तै राजी खुशी का बेरा पाड़न खातर। और या बहू म्हारे तै बेरा जिसी यारी से, या देख के राजी कोनी भाई। आमने वाली बहू। और औरां ने भली दिखा से या, घर में कड़ियाबाजी, बोले क्यों आ गए, के कड़ी तार के ले जाएगी, फलाना धकड़ा भाई, कड़ियाबाजी रखा से। तो ये तो गलत बात से। अरे भाई, भाण बेटी तो आया करे। रात हो करा, ये या तो समझे। ये किसना टेम से, फिर भी बेचारी टेम टाम काट के आवै से या छोरी म्हारे। हाँ, या तो सही ले। हाँ। ये वह बात से, ये तो पूछे कोनी, अरे आ जाए तो वा सुहाने कोनी। आई थी ना छोरी, जिब की नाक में दम दे रखी है। ये बारी के? आ रही से छोरी, चली जाएगी बेचारी, और के करे तो भाई। अरे या तो इतने दिन रुकती भी कोनी। अरे साल 6 महीने में नु आवै सै, 5-6 दिन आ भी गई तो भाई प्यार तै बोल पड़े भाई, बेशक नु कार तीळ ना दो छोरी ने, पैसे ना दो, चाल दिया ही। आया पाछा सुख तै तो बोल पड़ो, प्यार तै बोल पड़ो। या तो सही। बस। और नु कार दो सूट दे दिए और मुंह बांगा करके दिया, मोटा मुंह, फिर के फायदा सूटा का? गलत बात से या तो। हाँ? बता, ये नु लगा ले, भाण बेटी का लिया दिया तो के राकड़ आगा जा? हैं? इनका आगा कोनी आवे। म्हारे चार भाण से। हैं? और म्हारे देख ले, वो मेरे लिए दोनों भाभी हैं, और वे कदे भी कोनी बिसरा, और नु कही, ये तो आंधी अच्छी। भाई देख, अच्छा तो अच्छा है, सारे पड़ोस में भी थारे राहुल अच्छा कुआ रहे सो, हैं? अरे भाई, बहू तो छोरे के लिए होया करे, सीधी बात ये है। हाँ, मेरे लिए दोनों भाई बढ़िया है अपना, हैं, दाब कर राखे साग लिया ने। हाँ। नु भी कोनी यार, वे भी ठीक घर तारी से। तो। और किमे भाई आगले की भी अच्छे हो सै ना आगले, उसमें सही रहे। आगले न्यू कह दे ना भाई, काम तो करणा ए पड़ेगा। और कई छाती के लगा ले छोरियां ने, ना म्हारी छोरी काम कोनी या तो सही। अर एक चीज और बताऊं, मान लो ये जो छोरी हो है, ये माँ बाप जी हो ना, इतने आया करे, पाछे तो कौन आओ, हर कौन ये भाई भाऊज बुलाओ सै। या ये बुलाओ कोनी के, ये भी कोनी आवेंगी। या तो सही, कोनू का हर छोरी का पीहर तो माँ बाप जी इतने तो सै भाई, पाछे तो किमे कोनी। वाए तो बात सै ना, पर कोनी, कलयुग आण लाग रहा है यो तो। यो तो छोरियां ने देख के तो कती भी राजी कोनी तो। यो तो आए रहा। हाँ भाई, फिर मैं तो तेरे तै न्यू कहूँ सूं, तू फार्म फुर्म भरो तो तेरा किते जुगाड़ भिड़या कि नहीं भिड़या, नौकरी नाकरी आला? तो वाए बस है। फिजिकल हो जा सै, टेस्ट रह जा सै, टेस्ट हो जा, फिजिकल रह जा सै। नुए कर भाई, ध्यान दे लियो थोड़ा, सही काम हो जाए, सरग में साझा हो जाएगा, नौकरी लाग जाएगा तो। देखो, और ना आज के टाइम पे इतनी तो मशीन चाल रही सै भाई, दिहाड़ी दप के सै कोन्या। ये मेरला भाई यार तो ये कह है, अक भाई ले रपिये ले दे के ना, मखा भाई लागा है तो ना लाग जाए ना, तो ये किलड़े सै, थाम नौकरी लाग रहे सो, मन्ने संभालने किलड़े तो। और तू किलड़िया की मरोड़ करे सै, ना तो लागिए जा रही, तू घणी खासी नीत सी ना करदा तू। ना नीत क्या तो करदा तू, तू सोच किल्ले सै, किल्ले भी। ऐसी तो कोई बात कोनी। और भाई किल्ले भी सही हो सै ले, तेरा वो नौकरी कर ले भाई, मैं तो बताऊं, तू फार्म फुर्म भरया कर, लाग जाएगा। और तू होशियार सै, तू तो अच्छा पढ़ा, बढ़िया स्कूल में पढ़ रहा सै भाई, पीसे लगा रहा सै घर क्या तेरा जमा छाती पाड़ी की ना। तो वाए बात सै, मैं न्यू सोचूं कुर्सी की नौकरी मिल जाए, खड़े आली तो कदे कर लिया, है ना? भाई, या तो ले ठीक सै। और भाई, हम तो कहाँ आई तो सरकार भी बढ़िया सै, देख। हाँ, सरकार सही है। तो लाग दे कोन्या। हाँ, बस इसमें तो एक तो कानून सै भाई, जो बालक टेस्ट पाटेगा वो लागेगा। तो बस नुए थोड़ा रह जा है। और के? अरे यार, थोड़ी कान की या थे ना, कान का आला तो करवा लिया था मैंने, या कान की हड्डी बजे थी ना, ये तो ऑपरेशन करवा लिया था, इसमें मेडिकल में रह गया था एक बार। यो कड़े होया? जयपुर होया, रोहतक है? मेडिकल है ना, यो रोहतक के करवा लिया था मैंने तो। ठीक सै भाई, म्हारा भी मेरा साला का छोरा था, उसका तो जयपुर होया, मतलब दूर जाके ना। हाँ, ना, वो तो ठीक सै, इतनी ना थी, मतलब वो थोड़ी बहुत थी वो। हाँ भाई, तेरे पापा की सुणा, के ज्ञान सै म्हारे भाई का? मेरला बाबू तो वाए बात सै, कर ले है हलवाई लुई वाला। और हम तो भाई, हम तो नाट रहे सा, पर एक बात कही जा भाई, तेरा पापा समोसे बहुत बढ़िया बनावा सै। ये अड्डा हो गया दूर भाई, मेरे पता जाया जाना है। जी रोला तो किमी कोन्या, ये भाभी ननद किन की बनती कोन्या पसरी में, करड़े काम हो रहे सै। बाबू, सच्ची बात क्यों कोनी बताओ? हैं? क्यां तै कोनी बनती म्हारी? हिसाब से चाल ले करे कर, न्यू कोनी चाले। ए बे छोरी छाबरी आ भी जाया करे तो मिलण खातर माँ बाप तै। तो आण तै कोनी नाटदी मैं। होया करे साल 6 महीना में एक बार आ जाए, तीसरे दिन झोला ठाण का काम हो गया इसका तो। तो चौधरी साहब क्यों रोले मचा रखे हो? या तो कोई बात ते कोनी। अरे बेटी, तै उरे क्या खतरा हो सै? न्यू बता। आज तन्ने उरे रहना सै, तो एक काम कर, म्हारे तै रिश्ते नाते खत्म कर ले। और नहीं तो मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, तो अपना बैग ठा और चल मेरे सेती। ना बाबू, मने के शौक सै आण का, जब मेरे माँ बाबू ठीक ढाल रहे तो मैं क्यों आऊंगी, अपना घर बार क्यों छोड़ूंगी? बेटा, ऐसा हो है, मैं बताऊं, जब घर में कलह होने लग जाए ना, तो उस कलह ने खत्म कर दे तो ठीक हो सै, और नहीं तो के रख के करवा दिया करे कलह। बस बाबू, मैं न्यू चाहूँ मेरे माँ बाबू ठीक रहे। ये ठीक करेंगे, वो इनका काम सै। देख ले मौसा, आडी बोल दी होगी, हम राखांगे माँ बाबू ने, तू कोनी राखे सारी उम्र। अरे डांट ली सै ना। बतेरी बोल ली। तो ठीक है, क्यों स्याणा, मैं गलत अच्छा, चौधरी साहब, एक बात और बताइयो, मेरी बेटी में कुछ कमी है, गलत चल रहा है? जी क्यों कमी होवा तो मैं क्यों लेण आऊँ उरे? सुन ले तू इब, न्यू कहा, अब तन्ने तो संस्कार बढ़िया ना दे रखे अपनी बेटी ते, ज्यां तै आ जाए। इब बेटी है, माँ बाबू तै मिलण ने जी करे है, तो आ जाए है 2 महीने में, 3 महीने में, पता कौन सा धरती चकला के ले जाए। इसा है जी, छोरी का माँ बाप तै मिलण ने जी करे जाया करे ना, तो हम इस बात ने नाट दे, बाकी जिब घर ने कलेश होने तो बेटी कोई फायदा कोनी। माँ बाबू की सेवा इनने करनी सै, ना कि तन्ने। चौधरी साहब, हम जीवां इतने म्हारी बेटी आ जा सै, मरया पाछे कड़ा हो गया, कोई कोनी आवे। पर माँ बाप जीवां इतने पीहर में छोरी आया करे, बेरा सै भाई भतीजे किसे हो किसे कोन्या। तो बस ठीक सै। तो मन्ने क्यों बीच में लेण लाग रहा सै? तू गट्टा गट्टा सुणन ना यार, और किसने कहूँ या बोलण ना रही, इसने भी कह सके सै। तो कह दी, ये रैपटे मार दी इसका पांच चार। ना, क्यों? मारा मार दे भाई। क्या खातर रैपटे मारो? ठीक सै बेटी, आज तै पाछे है ना, लेकिन इनका किमे बात होगी ना तो चौधरी साहब फोन कर दियो, मैं खुद मिलाण ले आऊंगा उरे। ठीक सै? हाँ, और अपना बैग वैग लत्ते कपड़े घाल ले और मैं ले चलूंगा। हाँ। बस एक तो कोई कलेश कोनी भाई। ना मौसा, कोई कलेश कोनी। ठीक सै। भूंडी कोन लागदी, बस साल 6 महीना में घाल दिया करो। ना बेटा, साल 6 महीने में भी क्यों घाल दे? तेरे समझ में ना आंदी के, के कहण लाग रहे हैं? मेरी बात सुन, अपणा घर न जाण की टाल करिए तू, कदे बैग ठाई तैयार हो जा। के कहण लाग रहे हो? मेरे भाई का फोन आ रहा है, परसों जाणा है मन्नै, तमने सुणी भी थी। हाँ, मन्नै सुणी थी, अक तन्नै जाणा सै, पर जाणा कोन्या। क्यों? क्यों? या आपका घर ना, तन्नै भूंडी लागै सै। तू रे, तू भूंडी को ला दियो ने। अरे इसका भाई सै, इसका कोन्या, इसे का पीहर सै, और तो बिना पीहर की सै भाई। जिसा तेरा वो घर सै ना, उसा यो इसका घर सै, समझ गई? ठीक है, वो तो। ठीक हो। बात तो मन्नै कदे सोची ए कोनी। जिस तरियां मैं जाऊं अपणे घर नै, उस तरियां या भी आ सकै। बेटा। तेरी भाभी तेरे ढाल करना जी सोचण का मजबूर होया करे है। तेरी भाभी बतन बढ़िया ढाल बोला, जा तना सोची तने ये बात। माँ कोई ना बोलती, जुगरिया रखे सै ना पीने ने, नोए वे रखे सै। बताओ कोने सच्ची बात है? क्यों झूठ बोलण लाग रहे हो? मेरी भाभी तो बहुत इज्जत करे मेरी। हाँ, रहण दे, करे तो बेटा, तेरी भाभी इज्जत करे ना, तो तू भी तो इसकी भाभी है, तू भी तो इज्जत कर इसकी। सही कहो मौसा, मेरे आंख्या पे तो नहीं पट्टी बंध रही। इज्जत करेगी ना तो इज्जत मिलेगी। आज तू इसका गेली करे है, तड़के तेरी भाभी तेरे गेली करेगी। ठीक है मौसा, होगी गलती, बेबे, मन्नै माफ कर दिए। तेरा जी करे नी, जद आया कर, तेरा जी करे इतना दिन रहिए, मैं तन्नै कदे कोनी कहूँ किमे। ना भाभी, हाथ ना जोड़े। अरे एक छोरी ने क्या चाहिए, उसके माँ बाप राजी रह जा। ठीक है। तुम बुलाओगे ना, जब मैं आ जाऊंगी। नहीं, मन्नै कोई शौक कोन्या, मैं अपना घर परिवार छोड़ के यहाँ पड़ी रहूँ। ठीक है। ना बेटा, छोरी का तो ब्याह पाछे सासरा आयो है, पीर में के काम, पीर में तो वो भी भूंडी लागे। 4 दिन रह जाओ, गांव वाले न्यू कहण लग जाए, फलाणे की छोरी घर में बैठी सै। ठीक हो जी। साहब, ये तो सोनू भी ड्यूटी पर जा रहा है, वो 10-5 दिन में आवेगा जी, ले जाएगा, इतना छोड़ जाओ। ना जी, इब तो मैं आ रहा हूँ, और जो सै कर दे तेरी बेटा, गाल ले। चाय घूंट बनाओगे कोई ना।